پر امن احتجاج د مو حق دی جمهوریت دی डी सी साहब टेलीफोन वगैरह से सिर्फ लो दर न खात्मा का मखात्मन का बिल्कुल दो खबर बने के हुकूमत मो गाड़ी से वर्षों दमो पत्ते जमीनात बने के तद मौसी मोर ने वमल हयात दुनिया इल्ला मताअल गुरूर सदकल्लाहु अज़ीम उलमाए किराम नोस्ती सददी दुनिया जुन 2 minute से हिसाबेगी यानी 2 minute हिसाब लगा बिया उम्रे ज़तो इस्तेदा कर गुज़री ज़र ज़रावायो स कला दा केस वश बियाख्तर नबा टूल जिबदारे नमनी सदा सी साड़ी मुवस्ता वालू दगा पूरी ज़ियारा मूद जुमेवरे जी खबर कहू वो जुलूस कहू द शक्ल की स परामन बई नमुद पाउच खिलाफ यू नमो द मलेशिया खिलाफ यू नमो द पुलिस खिलाफ यू नमो द सिविल एडमिनिस्ट्रेशन खिलाफ यू मु द शानयू खिलाफ मु सिर्फ द मलहून खिलाफ यू शतसंगी खिलाफ यू सागादासी खिलाफ यू सबब वही अनाउज़ु बिल्लाह से नबी निश्ता सबब द तवाई से कुरान निश्ता सबब द तवाई नाउज़ु बिल्लाह से अलोन निश्ता तो टूल मुसलमानों से तड़ली दे पदी की तम सुधा नज़र लुआर पर भी 10 वाल कौन दो पार्टी उदा के जागलान जा न दे न ज़बल 10 वाल कौन न ज़बल 10 वाल कौन परमान इख्तिजाज द मो हक दे जमहूरियत दे बिया बियांकों सब कुमिश बेदालान जा जोड़ा श्वास डीचाव क्यों ओ खुदा हक ते कम होता पाता हुआ वो सड़ी वा निवलू सड़ी उ टेलीफोन में जार सजोद मत टेलीफोन के से सड़ी खलसो ते इलोन वका से दागा खात मशी दरना खात मशी इलोन मो वका से दरना खात मशवा वो काम बेश बल्ला सर खालगू वो ब्या डीसी साहब टेलीफोन वका से सिर्फ लो दरना खात मका मखात मंगा सदा कलोनी बार साथ तजरे सिदो डाजी खुटोलाश बाकी दे होवा गिरी पदीटे में लोन दे डाजी वके लास का सोनी वइशदु द चोय कुलमे उखले द चोय सरुना चोवत को ओ द चोय गा जुडुना वशलवलु पचशी वशलिदु पदग वशलिदु सल्लुरनीम जरा हदीसुना द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे तर गुजुनी वगणलु तरकुमा खबर है अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु अजीम सहाबी दे वो दे मलगुन वेल से बदी बोनी अल्लाह ताला लानत रस्ते वाले दे न सकला जिरगा द शपे 3 बजे स्टार्ट हुआ मुदा टेलीफोन को से सिबलो तो बदीनार वालू से हुकूमत और सोली सिब में बिल्कुल दो खबर बने के हुकूमत मो गाड़ी से वर्षों दमो पत्ते जमीनात बने के तद मौसी मोर ने जब से हुकूमत ना खुबागी नहीं करना उन्हें से दिहाशगर दियो जब याद खबर आते को दाद यू साड़ी कौर न दे द मुसदी कौर दे तो दमाया से मुसबल कौन न बचेगी यो साड़ा बीसा फिर यो बाग साराजी ईमान अब कमजोर है तके वाउर की नहीं तो मुसदा भी ईमान कमजोरी इधरे मार हक दे करना है हक खुदा हक का सदा बार में मुतरजी बागना से पे ईमान वाशी खुदा बेख्तार देगा ना देख बागेश पे मोर तकू सत्सालवे मुसुजी हर तबेना लास वगड़ा जब मुसुजी जिरगा को जय पतवाना को आगा दी मुसुजी मौसम मौजूद थी बिगाना बिगा मद्रासे ता इम्तियाज साहब रगले बिया मा मुसुजी ने उठे ली मुसुजा बजो समर गली गया सो मुसुजा नहीं द मो पनीवलन ये से क्या मात ने रची द बल पनीवलन ये से क्या मात ने रची रतलुंगी जुबे परी भी पाता वाला की कचेरी जख्मियों होता है बस मुआजावार का वावा जी न
منډه لور شه څه کوم ملغونه دا یا زما نیولی دی په خدای یقین وکړه ته په کوم سړي دا څادر غوندې چولی دی څادر څه د دا ملغون خپوکی نه دی د دې لاسونه درد ردي و د هغه درد را لاسونه وڅه په خورې راسي خو څه ولو څوارلسو په ټکو باندې موږ لاړ یو چېرته واقعه ورکې راغلی دی ته په اندخ کلوني مو تېر شو واقعه نه ده راغلې څه د جلوس تړنګونې اعلان مو وکړه ملیشا راووته سړي ونیولو نه بستو رد عمل بې نه راسي څه چل دی ولې نسې څه انکوایري وشي که چېرې مو غلطي کړي بالکل مو واچوي جیل ته که بیا هغې ملیشې غلطي کړي چا آرډر ورکړی هغه خلاف د آیین او د قانون په مطابق سزا ورکړی شي نن ته حکومت جمهوریت دی پرامن جلوس در چا حق دی هر څوک یې کولی شي که راتلونکي جمعې پورې این پی صاحب هم ورکېدی څلوېښت مسعودي وغواړي زه نه مې به نه کېږدم څه څوک هم غواړي وغواړي څه چا سم خبرې کوي وایي کي ته په دې مه خفه کېږه مسعوده څلوېښت مسعودي جرګه پرې شي ما وغواړي زه هر شي ته تیار یم جیل ته یم تیار یم د حکومت خلاف ته زه نه کوم خو د دغې ملیشې انکوایري مکمله کوي څه وایي نه که مو نه خفه یو اوس زه تا ته دا خبره کوم ته کوم ورباندې سوچ وکړه که ګاډي دې اندې مو د مسعودي دي که ډریوران دې اندې مو د مسعودي دي نن که بیا دپاره جلوس شو واډې د جمعې په ورځ د کوم هغه یي که نه جرګه دې نه ته پیدا مه خله تاسو که جمعیت څخه مرګلي که تحریک څخه مرګلي یا پیله ځکه جرګه کوه چې ته څه مظاهره کوې د تا د پلټي خپله پالیسي ده زه د یې پلټیکیان څه نشته مو د قوم خپله خبره ده د تا په تحریک مې هغه نشته اعتراض په جماعت مې اعتراض نشته خو بیله یې کوه ته داسې جماعت نه هغه مه خله پیدا څه کنې ما دغه خلک غونډ کړي دي وزر داسې کوم بیا غونډ که بیا یې کوه کومه خبره کوي دعوه کوي واخر دعوانا ان الحمد لله رب العالمین